भारत जतका तेजी ले टेक्नोलॉजी के दुनिया म आघू बढ़त हे अउ नवा-नवा आविष्कार करत हे, लोगन ला सुविधा देहे खातिर अनेक प्रकार के मशीन के आविष्कार करत हे अउ ओकर मनोरंजन बर अनेक प्रकार के गेम बनाए जावत हे, जेकर लाभ तो लोगन उठावत ही हे, परंतु एकर दुष्परिणाम घलो लोगन ला ही भुगतना पड़त हे। जी हाँ, अइसन ही एक मामला जांजगीर चांपा जिला के नवागढ़ ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत गोधना ले निकल के आघू आए हे, जिहां एक 9 बछर के मासूम लइका फ्री फायर गेम के शिकार हो गइस। फ्री फायर गेम खेले के समय ओकर मोबाइल ब्लास्ट हो गइस, जेकर ले लइका ला काफी गंभीर रूप से चोट आए हे। लइका ला इलाज खातिर उप स्वास्थ्य केंद्र नवागढ़ 108 के मदद ले लाए गइस, जिहां लइका के उपचार नवागढ़ उप स्वास्थ्य केंद्र म चलत हे। मोहनलाल कुर्रे, ग्राम गोधना। गेम खेल रहे थे तो मोबाइल फट गया। आज सुबह 8 बजे, आधा घंटा। उसके बाद क्या किया आपने? फिर इलाज के लिए यहाँ लाए, सामुदायिक भवन राछा। क्या बोले डॉक्टर? डॉक्टर तो इलाज कर रहे हैं। कौन सी कंपनी का है मोबाइल? सैमसंग लिखा है इसमें, मोबाइल में। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।